घर दुवार सब ला खुल्ला छोड़ के चल दे हे यार, ये आदमी ह। असने में चोर नहीं पेलही गा। हालांकि हमन खानदानी चोर हन, बात अलग हे। दादा, उठ, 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 उठ। अबे, अबे, अबे। साले मैं हरों, चिन्ह तो लेगा। का तू कहाँ घूमत रहा दू दिन ले पगला जइसे? अबे पगला जइसे नहीं घूमत रहे, कुकुर जइसे घूमत रहे। वो खानदानी है। अबे वो दिन मैं बाहर में खड़े रहे जानथस, वो साले मास्टर आइस। अबे साले अंधरा, तोला आदमी नहीं दिखे बे, इतने बड़े? तोला अतका बड़ साइकिल नहीं दिखा जी? हैं? साले मैं तो खड़े रहे, साइड में निकाल सकत रहे ना। ते बीच रोड में खड़े हे, देख। मतलब, रोड हरे हुआ। हमर घर एती हे जी। अरे वो सब चीज ला छोड़ भाई, कैसे यार आजकल दिखत नहीं कहीं? भगबे साले, ठोके के बाद दिखत नहीं कहा था। अरे यार, साथ में पियत, मतलब जीए खाए जात रहे, भुला देते हैं। हाँ, याद हवे। ये ना छोटे मोटे गलती हर कुत्ता से होथे तोर जैसे, मतलब मोर जैसे कहा था, तो गलत मत समझे। तो हो गया ना, चल छोड़ हटा। कहाँ के पुराना दोस्त बे? साले बारात तक नहीं लेगे, बिहाव कर डारे। अरे भाई, बारात नहीं लेगे तो कोई बात नहीं, मोर पठौनी जाबे ते हो। यही साले मोर ड्राइवर बना। मतलब मोर रहत ले टेंशन मत ले, अभी जाबो पठौनी। मैं नहीं जाऊँ भाई, मोर से पैंट कुर्ता नहीं है। अरे यार, पैंट कपड़ा मैं दूँ ना, तोर भाई काबर हरँव? देबे? मैं दहा ना भाई। हाँ, तो चल दूँ उसमें। हाँ, तो मैं लेके जाऊँ ना तुझे। फिर तो अब्बड़ बेइज्जती करथस यार, बताबे झन कि पैंट कुर्ता तो पहिने रहूँ चला। तोर इज्जत है। हाँ। हाँ, तो मैं बेइज्जती करूँ यार, तो मोर खुद के परिवार के बेइज्जती करूँ मैं? ना। कोई नहीं बताऊँ मैं। चल, तो देबे नवा वाले पैंट मैं कुर्ता ना। कपड़ा पैंट मैं खुद दहा। चल, चल, उठा दा। काले परो दिन ससुरार जाबे रे, अरे का गुनगान। गंदा मत कर बे, ठीक है करा। सकल टाइप। यही हरे मोर ससुराल घर। दादा रे, तोर ससुरार के मन हंडा उंडा पा गिस का जी? हंडा के बात करत हस, डंडा परही। बैठे मैं चुपचाप। आवत हूँ मैं तुरंत, कोन हे देख के। नवा थारी रखे एकदम, कुकुर उकुर खवाए बर रखे होही गा एकदम। बड़े जानी कुकुर रखे रहिथे ना, बड़े बड़े घर के मन। दादा। काय देखत हस? हमर घर पैसा वैसा नहीं है, चावल लेना है त ले। सुबह सुबह लागे भीख मांगे बर, जवान मनखे अभी काम करते ते। ये पूरा जगह जगह में नाक कटवाबे जी। ये भीख मांगे वाला काम करबे जी, हमर घर में आके, अतेक बड़ घर में। अरे मैं मांगत नहीं हूँ यार, पता नहीं कौन निकल के आइस ओती ले, वो ये दे दिस चाउर ला। तोर सकल ल देख के दिस होही, ते खुदे भिखारी बरोबर दिखत। चल एती। कतेक बेर का हे बेटा? ये तो अभी तो आहे नहीं। दे कहाँ दउई का बने बने दिखा, कपड़ा पर अच्छा ना होना है। हाँ, मोरे कपड़ा ताय दाई, जूठा बरोबर लूट के लाए। अरे तो जगह जगह मोर इसने बेइज्जती झन करे करना यार, नहीं करो करके लाए सो। अरे भैया, महतारी नहीं बताबे जी घर के। वो बात ठीक है, लेकिन दोबारा मत कर यार, कोई नहीं बताओ, कोई चला नहीं बताओ एकर बात। कसम से तोर कसम बताहूँ, ते नहीं अभी नहीं पड़ जाबे। नहीं बताओ, मतलब विश्वास रख। ले चल तो कक्का घर लेते घूम के आ जाते। भात खा लेवन बेटा। ले तो ले आप। जूठा वाला काम मत करबे कि तो चेताए रहे ना। एकदम जूठा से आते हैं। पेट रोगहा बानी। उहाँ नहीं जा खा लेबे जी। अरे यार, बातें मया लगा के कहा थे, दाई से तो खाई से थन दुख हो रहा ना यार। चलो ते खाबे, चल। वैसे का सागे दाई? मरगा कुकरी रांधेन बेटा। तोर नहीं, चल, चल। मैं आज खाऊंगा। देखना यार, तैं बिहना के आए हन, अभी मुंधियार हो गिस, कुछ खाए पिए बर देवा बे यार। ये है ना, जुठाई रापे वाला बात मत करे कर। उहाँ जाके जूठा बरोबर बैठ गे रहे। मोर इज्जत ला खराब करत हस जी, ये सब चीज करके। का इज्जत ला खराब करत हो? खाए ला कही त खाए बैठ गे रहेन जी, एक कौरा झाड़ लेबो करके। अरे भाई, तो खाए बर नहीं देबो जी, खाए बर दिही जी, अभी बोकरा कटत हे। बोकरा कटे हे? तब बाजार में। मतलब उधार लेके लाही, उहाँ ले पैसा खाई नहीं है। समझे कर बात ला, तो उहाँ लाही खा लेबे। हाँ, ठीक। या, निकल के टाइम का जीजा? ये तब इतने पहुँचे। आओ, अच्छा, गाड़ी धो गया इसका? हाँ। बढ़िया करे, मोर दहेज के गाड़ी। दहेज, तोरे दहेज के गाड़ी है? हाँ जी। तो साइकिल में काबर लाने हो मेरे सारा चोर? अरे भाई, इही ला लेगे बर आए मैं। गाड़ी लेगे बर आए? बस नहीं होगा तो भौजी लेगे बर आए यार। तो वो संग में नहीं लेके जी। अच्छा, ठीक, तीनों को जाबो का तो गाड़ी में। वैसे ये कोन जीजा, बड़ एकदम स्मार्ट लगत हे। ए, मोर दोस्त है यार। कसम से अगर तोले पहली मिले रहते तो इही हमर जीजा बनाए रहते। अबे साले, मैं ओकर ले कम स्मार्ट हूँ। ये सब कपड़ा पैंट सब मोरे है। मिही दे होला। अरे, धर, अरे, नहीं, मतलब, धर, धर, धर। नहीं, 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 भाई। तो घर के लइका ल नहीं बताबो जी। नहीं आता है, बार बार 59 करा तो समझ। 59 नहीं, 65 जी। मतलब, सब लोग बतावा तो होगा, ये तो अपन घर के आदमी, ये दूसर का नहीं बोला, बोलबे का जी? ये दारी बताबे तो माँ कसम भाग जा भाई मैं। कौन है? मैं भाग जा मैं। हाँ, तो दोनों झन जाबो, तीनों झन जाबो, ठीक है? ये दारी बताऊँ तो? नहीं बताऊँ भाई, तोर कसम नहीं बताऊँ, अगर बताऊँ तो उही में निपट जाबे। मतलब नहीं बताऊँ, विश्वास रख, कहत हैं। काका, काका। बुरा किसी को मत कहो, खुद बुरा हो जाएगा। आओ, आओ, काका, प्रणाम। अरे, दाऊ, बैठा, बैठा। बूढ़ा बैठ रहा है। भारी व्यवस्था में ये सब चीजें तो नहीं करत रहे का, चंदन बंदन वाला आदमी कहाँ भीड़ करते हैं? भाई, हाँ लगे अब दिन भर साधु और रात के आघू। बढ़िया कहा डोकरा जी। बिगड़े छुए। बेकार है गा, काका, ये सब चीजें बर्बाद ही है। बर्बादी है ना? अबे तो दुनिया बर्बाद है तो हम आबाद हन। अब्बड़ मजा किया गा। बेच तो खा लो ना रे, ले, धरा, मारा। हाँ। अरे, कोनो एक दिन के बात नोहे मामा। अरे बेटा, मच्छी साग ले। अबे, जिहाँ जाही, तिहाँ जुठाई रापे वाला काम मत करे करके तो होता। ये फेर पी this तान धर ले। देख भाई, सब चीज में मना करबे, लेकिन ना, दारू मना झन करबे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल मना मत करे। मैं मान गेंव गा कि ते खानदानी दरवा हरस, वो ठीक है, लेकिन दूसर जगह में बेइज्जती करवाबे जी। मैं अभी तक हाथ लगाए वेला, छुए हो, पिए हो? नहीं पियस यार, तैं एकर मतलब तैं मोर बेइज्जती। ले, ले बेटा, तुम मछली बहुत बेकार चीज है। सही बात हम आज तक हाथ नहीं लगाए। देख, कुछ भी मना करो चाहे नहीं करो, एक चीज बर मैं बिल्कुल मना करता हूँ सब ला। दारू बर। नहीं रे, अरे वो अभी अभी पोसे हैं बेटा, तो अच्छा सुंदर शर्ट यार गंदा हो जाए। ये साले काय गंदा हो? कपड़ा ला तोरे पहिने हे। हाँ? तोर कपड़ा हे? ए, मैं ब्रांडेड कपड़ा। कहाँ बेटा ये ला के हमर ओनसट करत हे जगह जगह मा। जे कर पात ते कर मोरो ना है, मोर चेंदरा का तो दिन भर जी। ते हो गंदा मत करना भाई, ते अधर तकलीफ मोला बा। ले ना, मुंह से निकाल के पिया खाए में। नहीं, अब कोनो नहीं। ये तोर कुर्ता है। मोरे। कोनो नहीं बताऊं, भगवान कसम खा, एक बात को सुन ना, एक काम कर। सुन ना, सुन ना। सही में तोर कुर्ता है। ऐसे। मोरे। सही में तोर कपड़ा है। फिर वो सारा बेटा उनसठ करे तो देख नहीं। सीधा सीधा कह दे तो ससुराल के मतलब ये नंगरा ही कर दे। नहीं, नहीं। ए, मोर दोस्त के बेइज्जती मैं बिल्कुल नहीं सहंव। अरे, बिल्कुल तमाम। नहीं, बिल्कुल नहीं सहंव। ये मोर भाई हरस जी, अब घर के आदमी बता दे, अच्छा धोखा से मुंह से, मैं एक बात बताता हूँ, सुन ना। ओकर से अच्छा तो एक काम कर, कि जाओ मेरे दुकान में, दुकान में जाके बैठे रहिबे, जब तक नहीं आऊँ, तब तक ते इहाँ मत आबे मोर ससुराल में, अउ ओती गाँव भी मत जाबे। मैं आवत हूँ तुरंत, तो भौजी धर के जी नवा गाड़ी में फुर्र ले जाबो। अब आबे ओकर जल्दी। 100%। जा तो रहूं तो सारा बेटा दिन बताए बेइज्जती करत रहे मोर। सही बात, मोर जबान का तुरंत। सच नहीं बोल रहे। अही। बता काका। लेन बना ना, जल्दी। ना, ना, वो झूठा है कर, खाए पिए बर आगू नहीं थे। अरे काहे नहीं बेटा, संगे साथी मन करे टेंशन लेना। ए, दक्षिण थोड़ा सा। ये भगवान, साले के चक्कर में कहाँ कहाँ आ गए। ए भैया, रुक, रुक, रुक। भैया, महूँ ला आगे तक लेग जाय रहिते गा। मैं तोला कहूँ देखे हँव भैया? ते रायपुर के चाय दुकान वाले हरस का? नहीं, नहीं। अरे, ठीक, ठीक, ठीक। अरे भैया यार, तोरे दुकान ले भांटा लेथन हमन। ठीक, ठीक। टाकीज में तोरे फोटो लगे जी, ते गंवा गे हस। चल, तोला घर लेके जाहूँ। अरे, वो गंवाए वाले पोस्टर नहीं है भाई, वो नवा बिहान के पोस्टर है। पढ़े लिखे हस कि नहीं है? एकर मतलब ते हीरो हरस जी। ए दादा रे, माँ कसम, मोरो किस्मत ला देख तो कहाँ कहाँ पहुँचा देथे। एक बात समझ, 11 तारीख के आथे, कौन सी फिल्म है? नवा बिहनिया। हाँ, वो नवा बिहान के पोस्टर रहिस भाई। हाँ। ठीक है, तो पूरा फैमिली के साथ जाना है, सेटिंग हुई तो सेटिंग ला लेके जाबे। ये सेटिंग नहीं है भैया, बिहाव कर डारे हँव। ऐसे आ तो फिर बहू ला लेके जाबे, ठीक है? हाँ। अउ 11 तारीख के जम्मो दोस्त मन ला भी बता देबे कि नवा बिहान आत हे, सब झन ला देखना है। ठीक है? चल बैठ, अब मैं कोटवार करा हाँका परवा दूँ, हाँ। लेकिन महूँ छोटे मोटे रोल देबे भैया। ऐसे? हाँ। हाँ। पक्का? पक्का। चल बैठ। भागा रे साले हो, इहाँ चोरी चोरी करत हवा। मार पड़ही ना, मुँह तो दार हे साला हो। ए, त एती ले कहाँ निकलत हस? फिर कहाँ भटकत हँव तुम्हर गाँव मा? भटकत हस? कैसे? अरे मोर संगवारी संग ओकर ससुरार आ रहेंव। वो मोला ठेला करा रुकबे, जब तक मैं आहूँ नहीं तब तक। रात भर ले दिन भर होगे, दिखते नहीं है यार वो यार। अरे, अब मास्टर ला कहत हस का? हाँ, मैं तो ओकर काका तो हँव रे। चिन्हत नहीं हस मोला। ये रात के दारू पियत रहे। हाँ, हाँ, हाँ। अरे देख ना यार काका, वो मोला रुकबे कहिके कहे रहिसे। हाँ। अब साले चोर रात भर ओकर बैठार के अपन आबे नहीं करिस हे। अरे ओमन तो घर चल दिस ना, वो हमर बेटी ला लेके अउ गाड़ी वाला लेगे हे, तोर तो साइकिल ला छोड़े। जा ना साले, साइकिल ला लेके घर जा। एती भटकत हस तैं। सारे बेटे गाड़ी में डौकी लेके भाग के मोर तो साइकिल ला छोड़े। कहाँ हे रे साइकिल? वो घरे में तो हे, तो ओकरे बर तो लाय रहिस हे, साइकिल ला लेगही कहिके। ओकरे ले पैंट कुर्ता ल पहिनाय साले चोर। अतना मारूँ साले नींबू चट्टा लगी झन पूछ। अइसने होइस जाने। ओहो, मास्टर ह तुम्हर लिप चटवा दिस। अउ साले बेटा नींबू चट्टा करा नहीं घूमों मैं आज के बाद, बंद। अउ जइहा मास्टर के ससुराल? आज के बाद नहीं जाऊँ, लेकिन इहाँ जरूर जाहूँ। कहाँ जइहा? अरे फिल्म देखे कहत हँव, नवा बिहान। हाँ, महूँ ल ले जइहा ना? बिल्कुल। दारू पिए पैसा देबे तब।